रहीम। मेरा दोस्तों, अल्लाह ताला पानी पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद में इरशाद फरमायो तो वला तत्तबिउ खुतवातिश शैतान, ए ईमान वारो, ए मोमिनो, ए कलमे पढ़ण वारो, शैतान जी विखुन जी ताबेदारी न कयो, शैतान जे कदमन जे पोयां न लगो। इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन, बेशक वो तवाजो चिट्टो पिट्टो दुश्मन है। शैतान तवाजो अज़ली वेरी आ, शैतान तवाजो वडो दुश्मन आ, शैतान तवाजे ला वडो दुश्मन है। तवा उन जे कदमन जी पैरवी न कयो, उन जे कढ न लगो। कदमन जी पैरवी माना उन जे पोयां लगण, कंहिंजी पैरवी करण, कंहिंजे पोयां लगण, कंहिंजे पोयां लॻी चइबो त हे मूंखे कंहिं मंज़िल ते पहुचाईंदो, पोयां लॻबो आहे न, ईअं शैतान जे पोयां न लॻो। मदीने वारे साईं सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे सौट हज़रत सैयदना इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो त अन्न खुतवात शैतान अमालहु, शैतान जे कदमन जी पैरवी मां मुराद आहे त शैतान जा अमल उन्हनि जी पैरवी न कयो। हज़रत इमाम मुजाहिद रहमतुल्लाह अलैहि तो फरमाए त अन्नहा खतायाहु, इन मां मुराद आहे त शैतान जी खताउनि जी पैरवी न कयो। या अन्न नुज़ूर फिल मआसी, या त गुनाहनि खे लाज़िम करे वठण, पंहिंजे बसि सॼो ॾींहुं गुनाहनि जे पोयां पवण, सॼो ॾींहुं ख़ताउनि जे पोयां पवण। इन जो मतिलबु आहे इहो माण्हू शैतान जे पोयां लॻी पियो आहे। इहो सॼो ॾींहुं गुनाह कंदो थो अचे पियो, नेकी नथी पुॼे, इहो शैतान जे कॾ लॻी पियो आहे। अल्लाह जो क़ुरान थो फरमाए त शैतान जी पैरवी न कयो। हज़रत इमाम कुर्तबी रहमतुल्लाह अलैहि फरमायो आहे त सुन्नत ऐं शरीयत खे छॾे ॾियण ऐं गुनाहनि जे पोयां लॻण, नाफ़रमानी वारे रस्ते खे अपनाइण, इहो शैतान जी पैरवी करण आहे। शैतान इंसान जे लाइ अज़ली दुश्मन आहे। अल्लाह सां वाइदो करे आयो आहे, अल्लाह खे चयो आहे मोला मां हिन माण्हुनि खे ज़रूरु गुमराह कंदुसि, तुंहिंजे रस्ते तां हटाईंदुसि, इन्हनि खे बेफ़रमानी जी वाट ते विहारींदुसि, तो अल्लाह जो बेफ़रमान बणाईंदुसि। क़ुरान तो फरमाए क़ाल फबिमा अग़वैतनी लअक़उदन्न लहुम सिरातकल मुस्तक़ीम। अल्लाह ताला के तो चढ़े जड़े रब फरमाए तू मलऊन आई, निकुर मुंहिंजी जन्नत मां, तोखे मां लानती थो करार ॾियां। थोरी महिल तो अल्लाह ताला के चयो त मौला मूंखे कुझु मोहलत अता फरमा, मूंखे ज़िंदगी ॾे। अल्लाह फरमाए छाजे लाइ? चए थो त इन करे जो मां तुंहिंजे ॿारनि खे गुमराह कंदुसि, उन्हनि जे लाइ सिराते मुस्तक़ीम, उन सिधी वाट जे मथां अॻियां अचे वेहंदुसि। सुम्मल आतियन्नहुम मिन बैनि ऐदीहिम व मिन खल्फिहिम व अन यमीनिहिम व अन शिमालिहिम। क़ुरान तो फरमाए तो शैतान तो अल्लाह के चवे मुंहिंजा मौला पोइ मां तुंहिंजे ॿारनि जे अॻियां ईंदुसि, उन्हनि जे पुठियां ईंदुसि, उन्हनि जे सॼे ईंदुसि, उन्हनि जे खॿे ईंदुसि। वला तजिदु अक्सरुहुम शाकिरीन, ऐं पोइ उन्हनि मां घणा माण्हू बेशुक्रा बणिजी वेंदा, तो अल्लाह जा बेफ़रमान बणिजी वेंदा, तो अल्लाह जो रस्तो विसारे वेंदा, मां उन्हनि खे गुमराह कंदुसि। अल्लाह फरमाए तोखे इजाज़त आहे, वञ वञ मुंहिंजे ॿारनि खे गुमराह कर, ॾिसां त केरु थो तुंहिंजे पोयां लॻे। जेके मुंहिंजा हूंदा उन्हनि खे तूं गुमराह कोन करे सघंदा। अल्लाह आदम अलैहिस्सलाम खे फरमायो कुलना या आदम इन हाज़ा अदुव्वुन लक व लिज़ौजिक। ओ आदम, हे जेको शैतान अथई न, इहो तुंहिंजो ऐं तुंहिंजी ज़ाल जो दुश्मन आहे। सो मता वला युखरिजन्नकुमा मिनल जन्नति फतशक़ा, मता तूं साईं मुंहिंजा अल्लाह तो फरमाए मता तूं हिन जे शैतान जे कढ लॻी ऐं ॿिन्ही खे इहो जन्नत मां कढाए छॾे ऐं तव्हां तकलीफ़ में पइजी वञो, तव्हां सूरनि में पइजी वञो। इहो शैतान तव्हांखे तकलीफ़ में विझंदो, जन्नत मां कढाईंदो। आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला फरमायो। पोइ मदीने वारो साईं तो फरमाए त शैतान चयो व इज़्ज़तिक या रब, मुंहिंजा मौला मूंखे तुंहिंजी इज़्ज़त जो कसम आहे, ला अब्रहु उग़वी इबादक मा दामत अरवाहुहुम फी अजसादिहिम। मां तुंहिंजो कसम थो खणा त मां तुंहिंजे ॿारनि खे एसिताणी गुमराह कंदो रहंदुसि, जेसीं उन्हनि जे जिस्मनि में रूह मौजूदु आहे तेसीं मां उन्हनि खे गुमराह कंदो रहंदुसि। अल्लाहु अकबर कबीर आहे। क़ुरान जेको फरमायो त इन शैतान लकुम अदुव्वुन, बेशक शैतान तव्हांजो वॾो दुश्मन आहे। फत्तखिज़ूहु अदुव्वा, पोइ तव्हां बि शैतान खे पंहिंजो दुश्मन समझो। दुनिया जो दुश्मन आहे न, दुनिया जो को माण्हू आहे उन तव्हां सां दुश्मनी रखी तव्हां खां पैसा फुरींदो, तव्हां खां दौलत फुरींदो, तव्हांजे घर खे नुक़सान पहुचाईंदो,
घर ॿियो बि ठही वेंदो, पैसो ॿियो बि कमाइजी वेंदो। वधि में वधि भला दुश्मन दुनिया जो तव्हांजे सिर खे नुक़सान पहुचाईंदो, तव्हांजी जान खे नुक़सान पहुचाईंदो, पर हे जेको शैतान दुश्मन आहे इहो तव्हांजी आख़िरत बर्बाद कंदो, तव्हांजी क़ब्र बर्बाद थो करे, तव्हांजी खां जन्नत थो खसे, तव्हां खां जन्नत जूं नेमतूं थो खसे, तव्हां खे अल्लाह खां परे थो करे, तव्हांखे मदीने वारे साईं खां परे करे रहियो आहे। ऐं मदीने वारो साईं थो फरमाए, इन शैतान यजरी मिनल इंसान मजरी दम में, जीअं जिस्म में रत डोड़ंदो आहे न, रत गर्दिश कंदो आहे नसुनि में रगुनि में, साईं फरमायो शैतान जॾहिं इंसान जे अंदरि घिड़ी वञे त शैतान बि ईअं नसुनि में डोड़ंदो आहे, उनखे सिधी वाट जी तमीज़ ई माण्हू खे न रहंदी आहे। जॾहिं शैतान चढ़ी वञे, शैतान गुमराही जी विसा विझे, उनखे पोइ हलाल हराम जी तमीज़ न रहंदी आहे, उनखे चङे मथे जी तमीज़ न रहंदी आहे, वॾे नंढे जी अदब जी ताज़ीम न रहंदी आहे, उन माण्हू जे अंदरि हक़ ऐं नाहक़ जी सुञाण न रहंदी आहे। भली खणी माण्हू आबिद छो न हुजे, ज़ाहिद छो न हुजे, मुत्तकी छो न हुजे, मस्जिद में वेठल मोतकिफ़ छो न हुजे, पर शैतान एॾो पलीत आहे जो उते बि अचे गुमराह करे सघे थो। बुज़ुर्गनि हिकिड़ो वाक़ियो बयानु कयो आहे त हिकिड़ो आबिद हुयो, ज़ाहिद मुत्तकी, कॾहिं ज़िंदगी में को गुनाह जो कमु न कयईं, पंहिंजे ख़लवत खाने में वेठल हूंदो, सॼो ॾींहुं अल्लाह जी इबादत कंदो, सॼो ॾींहुं रब जी बंदगी कंदो, उतां ॿाहिरि निकिरंदो ई कोन हुयो। उनजे पाड़े में हिकिड़ो माण्हू रहंदो हुयो, उहो कंहिं सफ़र ते पियो वञे, सफ़र ते रवानो पियो थिए, पोइ इन बुज़ुर्ग खे चई वियो ज़ाहिद खे, आबिद खे, त वाह तूं अलाह जी इबादत करींदो, मां पंहिंजी घर वारी खे पंहिंजे घर में अकेलो छॾे थो वञा, मुंहिंजी घर वारी अकेली वेठी आहे ऐं तूं मानी टिकी त घर में थींदी हूंदई, पोइ महिरबानी करे मुंहिंजी घर वारी ताईं मानी खाइण पीअण जो सामान पहुचाईंदो कजे। चई ठीकु आहे, तुंहिंजी घर वारी मुंहिंजी भेण आहे, उनजी लाइ इज़त आहे, मां मानी खावां थो या खणी पहुचाईंदुसि। पोइ छा थियो जो उहो माण्हू आबिद ज़ाहिद हो जो हमरा हलियो वियो त मानी खणी वञी उनजे दरवाज़े ते रखंदो हुयो ऐं रड़कंदो, अमां तुंहिंजी मानी दरवाज़े ते पई आहे, खणी वञ। शैतान अचे गुमराह विसविसो विधो, शैतान कीअं गुमराह कंदो आहे, शैतान इबादत खां बंदगी खां कीअं परे कंदो आहे। पोइ शैतान विसविसो विधसि त हाणे इहो तूं वञी त थो, दरवाज़े ते तो मानी रखी, को कुतो को बिल्लो हिनखे विञाए छॾे ऐं हिनखे ख़राबु करे छॾे मानी खे, इहा खणी उन औरत खे हथ में ॾींदो कर, इहो विसविसो विधईसि, इहो ख़्यालु पैदा कईसि। पोइ छा थियो जो हुन दरवाज़ो खड़कायो, पोइ मानी हथ में ॾींदो औरत खे। हाणे अॻ में सफ़र हूंदा, मोबाइलूं त कोन हूंदियूं, 4-4 महीना 5-5 महीना माण्हू सफ़रनि में हलियो वेंदो, सो हे जेतिरा ॾींहं रहियो सो हुन औरत खे हथ में मानी ॾींदो। बाद में कुझु ॾींहंनि खां पोइ शैतान ख़्यालु विधुसि त हाणे हुन औरत खां कुझु हाल अहवाल वठि, दिलि में इहो विसविसो विधे, हाल अहवाल वठि, कंहिं शइ जी ज़रूरत हुजे, कंहिं शइ जी हाजत हुजे, उनखे अकेली औरत आहे, उनखे कंहिं शइ जी ज़रूरत हूंदी, उनखां पुछा त कर न, इहो ख़्यालु पैदा कईंसि। उहो दरवाज़ो खड़काए, पोइ हुनखां हाल अहवाल दरवाज़े ते बीठे पुछा कंदो, अमां त कंहिं शइ जी ज़रूरत आहे, कंहिं शइ जी हाजत आहे। पोइ इहो सिलसिलो वधंदो रहियो, तव्हांजो वरी शैतान ख़्यालु विधो त दरवाज़े ते बीही औरत सां, धारी औरत सां थो ॻाल्हाई, माण्हू ॾिसंदा अच वञ वारा, तोखे छा चवंदा त आबिद पराई औरत सां कचहरी थो करे, सो तूं ॿाहिरि दरवाज़े ते हिन सां न ॻाल्हाए, घर में अंदरि बीही दरवाज़ो बंदि करे पोइ ॻाल्हाईंदो करे हिन सां, हाल अहवाल वठिणो आहे। औरत ॾे माइल त कोन थो थी, हाल अहवाल वठिणो आहे। अल्लाह अकबर कबीरा। तव्हांजो हज़रत इमाम कुशैरी आहे या ॿियो कोई बुज़ुर्ग आहे, इहो वाक़ियो आंदो अथई, उन फरमायो त उहो आबिद अंदरि घिड़ी वियो घर में, जॾहिं तन्हाई थी, अकेलाई थी, कुझु ॾिहाड़ा ख़लवत थी, ओ जेको हिजाब हुया से ख़तम थी विया, हया जा पर्दा ख़तम थी विया, हिन आबिद खां उन शैतान उन औरत सां ज़िना कराई, ज़िना करे वेठो, बदकारी करे वेठो। उन बदकारी में एतिरो मुब्तला थियो जो उहा औरत जेका हुई हिन आबिद मंझां हमल वारी थी वई, औरत पेट सां थी वई। हाणे हिन चयो त मां आबिद ज़ाहिद माण्हुनि में मशहूरु आहियां, त मां वॾो इबादत गुज़ार आहियां, हाणे जेकॾहिं हिन औरत ॿुधाए वरितो, हिन जे हमल जी ॿियनि खे ख़बर पइजी वई त पोइ मुंहिंजी त वॾी बदनामी थींदी, माण्हू मूंखे छा चवंदा त हिन अहिड़ो गंदो कमु कयो आहे, इस्लामी हुकूमत आहे, मां क़तलु कराए वेंदुसि। पोइ छा कई जो तलवार खणी उन औरत जो सिर कलम कई।
शैतान विसो विधुसि हाणे हे जे तोखे गुमराह त कयो अथई, हाणे इहा औरत तुंहिंजी दुश्मन आहे, तोखे माराईंदी ऐं तुंहिंजे लाइ हीअं थींदो। हिन बाबा तलवार खणी हुन औरत जो सिर कलम कयो। हाणे छा कयां, उते ई घर में खॾ खोटे हुन में अंदरि पूरे छॾियईं उन औरत खे। कुझु वक़्तु गुज़रियो ऐं उहो जेको माण्हू हुयो उन औरत जो मुड़ुसु हुयो उहो वापसि मोटी आयो। घर पहुतो, चई मुंहिंजी ज़ाल खे चई मां तुंहिंजी ज़ाल खे मानी टिकी ॾींदो हुअसि, पोइ ख़बर न आहे हिकिड़े ॾींहुं तुंहिंजे घर मां ग़ाइब थी वई, अलाए केॾे हली वई। मूं ॾाढो तलाश कयो पर मिली कोन। पोइ अलाए बदचलन हुई, अलाए ख़राबु हुई, औरत तुंहिंजी घर छॾे हली वई। हिन चयो त अफ़सोस जी ॻाल्हि आहे, मुंहिंजी ज़ाल पाक दामन हूंदी, केॾे वई? तलाश शुरू कई। शैतान वरी उन मुसाफ़िर खे अचे ॻाल्हि विधी, ॿुधाई त हे जेको आबिद अथई कूड़ थो ॻाल्हाए, तुंहिंजी ज़ाल खे क़त्ल करे फलाणी जॻह ते दफ़न करे छॾियो अथई। दुश्मनी त पैदा करणी हुई न, खॾ जो खोटई त अल्लाह अकबर उन औरत जो जनाज़ो ॿाहिरि निकिरी आयो। हाणे हिकिड़ो आबिद ज़ाहिद मुत्तकी सॼी ज़िंदगी कॾहिं गुनाह जो कमु न कयईं ऐं कॾहिं ख़ता जो कमु न कयईं, उनखे कीअं शैतान गुमराह करे बदकारी जी वाट ते आणे ज़िना करायईं, बेहयाई करायईं, बदकारी करायईं, आख़िर में क़त्ल करायईं, आख़िर में उहो सभई गुनाह करायईं जेके करणा हुया। मदीने वारो साईं थो फरमाए बल्कि अल्लाह जो क़ुरान थो फरमाए, इन्नमा युरीदु शैतानु अन युक़िअ बैनकुमुल अदावत वल बग़दा। शैतान सिर्फ इहो चाहे थो त तव्हां शराब ऐं जुआ जे ज़रिए हिक ॿिए में दुश्मन थी वञो, तव्हांजी दिलयुनि में बुग़्ज़ पैदा करे, अदावत पैदा करे, तव्हांखे हिक ॿिए खां जुदा करे। पोइ अल्लाह जो क़ुरान थो फरमाए, वला यग़ुर्रन्नकुम बिल्लाहिल ग़रूर। इहो धोखो ॾींदड़ शैतान तव्हांखे धोखे में न विझे, इन खां परे हटो। तव्हां अल्लाह खे यादि कयो त अल्लाह तव्हांखे शैतान खां परे करे छॾींदो। अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, इन शैतान खां बचण जो को ॾस ॾियो, शैतान खां कीअं बचूं? हे शैतान शरीर आहे, ज़ालिम आहे, जेको जिस्म में रत वांगुरु डोड़े थो, जेको इंसान खे बदकारी में थो मुब्तला करे। मुंहिंजा मौला, इन शैतान खां कीअं बचूं? अल्लाह जे क़ुरान फरमायो, इन्नल्लज़ीन इत्तक़ौ इज़ा मस्सहुम ताइफ़तुम मिनश शैतान तज़क्करू फ़इज़ा हुम मुबसिरून। बेशक जन माण्हुनि परहेज़गारी इख्तियार कई, अल्लाह जो ख़ौफ़ दिल में रखो, उन्हनि खे शैतान छुही बि कोन सघंदो। पहिरियों शैतान खां बचण जो तरीक़ो आहे अल्लाह जो ख़ौफ़ सीने में विहारियो, रब जो डपु रखो। यार मां गुनाह जो कमु कंदुसि, अल्लाह खे कहिड़ो जवाबु ॾींदुसि? मां हे ख़ता जो कमु कयां, कूड़ ॻाल्हायां, चोरी कयां, ज़ोरी कयां, बदकारी कयां, बदनिगाही कयां, बुरो कमु कयां, बेहयाई जो कमु कयां, अल्लाह खे कहिड़ो जवाबु ॾींदुसि? ऐं अल्लाह जो क़ुरान थो फरमाए, ऐं उहे बाना अल्लाह जो ज़िक्र कनि था, रब खे तज़क्करू, अल्लाह खे यादि करण वारा आहिनि। शैतान खां बचण जो बहितरीन तरीक़ो आहे अल्लाह जो ज़िक्र। जॾहिं बानो हिकिड़ो दफ़ो चवंदो आहे अल्लाह, चओ अल्लाह, मदीने वारे साईं फरमायो 40 मैल शैतान इन ज़ाकिर खां परे भॼी वेंदो आहे। वइम्मा यंज़गन्नक मिनश शैतान नज़गुन फस्तइज़ बिल्लाह। ऐं जेकर शैतान तोखे विसविसो विझे, तोखे भड़काए, तोखे गुमराही ॾे मुब्तला करे त तो में हिम्मत न आहे त शैतान खां बची सघी, फस्तइज़ बिल्लाह। पोइ तूं दुआ घुर त मुंहिंजा मौला मूंखे हिन पलीत खां बचाइजांइ, हिन शैतान खां हिफ़ाज़त रखजांइ, मूंखे बचाइजांइ। अल्लाह तव्हांजो सॾु ॿुधण वारो आहे, ॼाणण वारो आहे। अल्लाह जो क़ुरान थो फरमाए, रब तव्हांजी ज़रूर मदद फरमाईंदो। माना इन में टियों तरीक़ो, पहिरियों तरीक़ो त अल्लाह जो ख़ौफ़ रखो, ॿियो अल्लाह जो ज़िक्र कयो, टियों हर वक़्तु अल्लाह खां पनाह ऐं मदद घुरंदा कयो, मौला शैतान खां असांखे महफ़ूज़ रखिजे। शैतान कॾहिं कॾहिं घरनि में घिड़ी ईंदो आहे, फितना पैदा कंदो आहे, फसाद पैदा कंदो आहे। उनजे करे मदीने वारे साईं फरमायो, वइन्नल बैत अल्लज़ी युक़रअु फ़ीहि सूरतुल बक़रा ला यदख़ुलुहु शैतान। शैतान जे घर जा दरवाज़ा खुलियल हूंदा आहिनि, उन्हनि में घिड़ी पवंदो आहे। मग़रिब टाइम ते दरवाज़ा खुलियल हुजनि, उन में शैतान घिड़ी पवंदो आहे। पोइ नबी साईं थो फरमाए, सूरह बक़रा जी तिलावत कयो, अल्लाह तव्हांजे घरनि खे शैतान खां पाक करे छॾींदो।
शैतान जिन्नन जी सूरत में भी हूंदो आहे, माण्हुनि जी सूरत में बि हूंदो आहे। मिनल जिन्नति वन्नास, शैतान जिन्ननि ऐं इंसाननि जी सूरत में ईंदो आहे। कॾहिं माण्हू बणिजी ईंदो आहे, कॾहिं शैतान जिन बणिजी ईंदो आहे। इहे जिन घरनि में ॿारनि खे औरतुनि खे तंग कंदा आहिनि। तव्हां पंहिंजे घर में वॾे आवाज़ सूरे बकरा जी तिलावत कयो। तव्हांखे ॾांहुं नथी अचे, पढ़णु नथो अचे, मोबाइलुनि में अॼुकल्ह भलनि कारियुनि जी तिलावत आहे, उहा पढ़ो, या ॿियो को हाफ़िज़ वठी अचो, उनखे विहारियो। इहे 2.5 सिपारनि जी जेका सूरत बकरा आहे, पंहिंजे घर जे सहन में विहारे चओ त वॾे आवाज़ सां पढ़। अल्लाह जिन्ननि खां शैताननि खां तव्हांजे घर खे महफ़ूज़ फरमाए। अल्लाह ताला शाल असांखे शैतान जी शरारतुनि खां महफ़ूज़ फरमाए। अल्लाह असांखे पंहिंजे शैतान दुश्मन जे शरारतुनि खां पंहिंजे हिफ़्ज़ ऐं अमान में रखे।